नमस्कार भैया लोग। हम हई पिया जी के पातर तिरिया बा। चली शुरू कइल जा आज के वीडियो बा। ए प्रमोद भैया का समस्या बा हो? बाटे मोबाइल खाली कवर दे दीना। ए मर्दवा 20,000 के मोबाइल किन लेल बड़ो आ कवर काती भोला जी से कहता रो। और बहुत मरद बाड़ा हो। देखिए भैया हेते हेते मोबाइल किन ले आ कवर के पैसा होइए नहीं। टेंशन मत ला, अबे हम मौसा से कर्जा काट के आ तारा के कवर किन के दे देता। चलो आगे बताओ कौन समस्या नहीं के नु? हमर झोला में भोला एगो लभर दे दीना। अरे बाप रे बाप, अब भोला जी के नु ये काम रह गइल बा कि लोगों के लभर देत रहत। साफा खतबे बाड़ा का ये ब्यास बताइए भैया लोग। 2 साल पहले बस सुनर मेहरारू मांगत रहले आ बेटर मेहरारू मांगत रहले आ अब देख लियो अब लभर मांगत तारे। ए मर्दबा मेहरारू को छोड़ के भाग गइल का हो कि अब लभर मांगत तारे? आय इ तो धरती पर एके पीस नमूना गायक बाणे। जब ना तब मेहरारू या लभरे मांगत तारे भोला जी से। गजब बाड़ा ये प्रमोद भैया। ए मर्दे दू गो मेहरारू रखलही बाड़ा, एगो बेटर एगो सुनर। पैती सरकी में लभर काहे के मांगता रहू? हमरा ही बुझाते नइखे कि अकेले ही देहिया पर कोगुसन के रखले रही है। सरवा एगो मेहरारू के हेने खर्चा चलावे में हालत पेंचर हो जाता। ई बाणे त ई भोला जी से खाली मेहरारू में मांगता रे, लभर में मांगता रे। हमारा अब लागता नु कि भैया कबो ई मत कहे लागत। दुल्हा के हाथे चाहे, दुल्हा के हाथे चाहे। का भरोसा बा मने? अरे मेहरारू मंगवे कइले, लभरो मंगवे कइले, उहे बाकी रह गइल बा। अब उहे देखतानी कि मत मांगे लागत।